प्रभु रामचंद्र भाई पथले
ମୋତେ ବରା ଭଲ ଚୁମ୍ବା ଟଙ୍କା ହେ ବିଦେଶୀ
বাঁধি বন্ধু জড়াতে ছাড়িয়া জগর দ্বার বাঁধি বন্ধু জড়াতে আরে কতি বড় মনি জন তোরা জানতি কোন কইল বিদেশিয়া কই কোন ভাষা হসুদেবী হে কতি বড় মনি জন তোরা জানতি সীতা তার অযোধ্যা চলে পুত্র হতে জীবন পথে হাসি অছি ভাই মর ছাড়ো চবক মর সাথে আরে মাতা পিতা কুতে চির ভাই স্নেহরে পিতা মাতা কুতে চির ভাই স্নেহরে সাঙ্গ বলি মর হাসি অছি সাঙ্গ পুত্র হতে বিবাহিত পুরুষ মতে আশা করিবার কৌশি লাভ হব নাই হে রামচন্দ্র দেখি তুম কালিয়া তনু মো ছবি গাইকি ধক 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 করুছি আরে দেখ দেখ মোর পছে একটু মাত্র অল্পদিন যুবতী মু আখি পর তোমার জবর উপরে আরে তোম স্ত্রীକୁ ଛାଡ଼ି ଆସ ମୋ ନିକଟକୁ ଆରେ ଆସ ନା ଆସ जाऊँगी छाती मोरे नारी जागरी में तुम मोरे
ভাই যা করি পাখি আসে গালে মতো মনে করো না পাখি আসে গালে পরে পাবো তো প্রেম রাখি না প্রেম জল ভারী পারে না ভারিটা কর তোমার বীর সুন্দর सुनो आए विदेशी मोर देखी तो गल्प सुंदर रखी जाऊची छाती मोर भाई जा करी तुम्हार भाई जा करी मत आशा नहीं मत आशा कले कौन सी लाभ हम नहीं तर लाभ हम नहीं कहीं के बिना कारण मोर भाईजा आसी बरम मु संशय करिछि एई राम अवतारे एक स्त्री बिना अन्य स्त्री को वर्णन करना सुंदरी आउ शास्त्र मत मत लिखा हिछि एक नाम पुरुष ठाकुर एक ना छाड़ी अन्य प्रति आसार से माने अटंती कुकुर सरने मारे अनुमत छाड़ी देबी जदी छाड़ी देबी तेरे तम पर गोटाई भलो बेंडिया टाइगर कर बुझिला त अच्छा तेरे सो तू जदे विवाह करना चाहसु तेरे जा मो भाई लक्ष्मण निकटे से ओटे अनबेटा सुख चाहिए तो संपूर्ण कर परिबो जदी ना चाहिबो मना करि दबो तेबे मु कोन करिबी तमे किछि जिनाने सुंदरी से निश्चय कामना पूर्ण करिबो चिठले कि दउछि दियो जाई लक्ष्मण को ताहले ठीक अछि पत्र खंडे शीघ्र लिखि दियतु जीवी मु लक्ष्मण पाखु ठीक है सुपर खा एलिया सहस्ते लिखि दे तुम चिठा प्रभु रामचंद्र भाई तू पत्र ले मायावी नारी अटई असुरी आसुची प्रेम भी करे आसुची प्रेम भी करे बाबू लक्ष्मण एटा मन मार कहबो मधुर वाक्य छलन कराई जे डाकिले काटिबो ताहार नाक काटिबो ताहार नाक रामंकर हस्तलेखा पत्र दियो जाए लक्ष्मण को ए पत्र पाठ कले से निश्चय तुमको पत्र पे ग्रहण करियो ए नियो रामचंद्र
नीला हे नानी मते भूल बुझिबे नीला प्रेम पाई सेमिति कहूथिली एबे जाउची तुम दियर लक्ष्मण पाखकु आसुची रामचंद्र देवी जानकी आसुरी लक्ष्मण